जय जोहार संगवारी हो, आज के ठार बकचोदी म स्वागत हे आप मन के। आज भैया मैं फिर आ गे हंव घेंच के आत ले खाना खा के, घर म गुंगुर धुक जला के, ठार जंगल म रोस्ट करे बर। त तुमन से विनती हे भैया कि वीडियो ला लास्ट तक जरूर देखिहा। त आज हमन बात करबो ठेपा ठेपी मन के मया के बारे म। अरे साला। का जांवर जोड़ी बनाए हे राम जी हा। भाई राम भगवान घलो ऊपर ले कहत होही कि दाढ़ी मेछा तो भैया मन के ठीक से आए नहीं हे, लेकिन मया एमन जोरदार करे बर भिड़े हे। कपल्स हे ना भाई, मैं तो कथों एमन जब एक दूसरे के पास म जात होही ना, त दिल हा धक धक तो नहीं करत होही, बाकी अंते तंते हा। देखा, तुमन ला जानकारी के लिए बता दों, आज के डेट म भैया सोशल मीडिया म वायरल होना हे ना, त शादी वादी कर लेवा, त डौकी डौका रील बनात रहा, या फिर कोई दूसर आन गांव के टूरी या फिर अपनेच गांव के टूरी ला कपल्स वाला बरोबर ऐसे जोड़ी वोड़ी बन के बढ़िया रील बनात रहा, तगड़ा वायरल। मान के चला सारा, मैं कोई टूरी ला ले आहा ना घलो 10-20 म, ऐसे समझत हा ना, गलत मत सोचिहा, 10-20 म उठा के ले घलो आहा ना, त तुमन कमेंट घलो कर दिहा भाई, बिल्ला भाई तोरे मजा हे, ठार जंगल म अमंगल करत हे। लेकिन भाई मोला समझ नहीं आय, कानून नाम के कोई चीज बने हे कि नहीं बने हे एमन बर। लगभग एमन के उम्र ना 15 से 16 साल होथे, 15-16 साल के उम्र म भाई एमन ला चोखा मया हो जाथे। जब एमन 25-26 साल के होही ना, त मैं तो कथों भाई बड़े बड़े मईलोग मन ला गोदी म बैठा ली। नहीं, प्यार मोहब्बत के सिलसिला ले एमन अभी ले सीख के बैठे हे, त भैया आने वाला टाइम म का एमन पूरा नांगर जोत दी। जानकारी के लिए तुमन ला बता दों, राजेश चंद्रा ह एमन ला रोस्ट करे रहिसे इंस्टाग्राम म। त सबसे पहली वही वीडियो ल देखथन, फिर ओकर बाद कहाँ जाथन यार, इहीच मेर बैठे हन। भाई, मोला ये समझ में नहीं आथे कि आजकल के जो 13-14 साल के निब्बा निब्बी टूरी टूरा हावय, ते मन ला एक दूसरे से प्यार कैसे हो जाथे? आखिर होत काबर हे मन ला प्यार? साले मजाक बना के रखते हो। मोला काबर 13-14 साल में प्यार नहीं होइस, मोला ये समझ में नहीं आथे। का मोर जेनेटिक्स प्रॉब्लम रहिसे या फिर हार्मोन उत्तेजित नहीं होत रहिस मोर मौसम में? 13-14 साल में भाई मन गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड बना डारथे, उहू में एक एक झिन नहीं, दू दू तीन तीन झिन। जब तक सारा मन नेता मन वादा नहीं करत, ओतना झिन तो मन गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड बना डारथे। देखा, कोई ला रोस्ट वगैरह करिहा ना, त भाई कई झन दिल म लेथे, एकदम गुस्सा हो जाथे। तैं कहूँ मेर दिखबे, तोला मार दहा जान से, घर से उठा लहा, ये निपोर चांदी। अउ कई झन मन ना एकदम शांत ही रहिथे, कुछ नहीं कहय। कई झन मन तो ऐसे रहिथे कि मतलब वीडियो ला देखही, रोस्ट करे रही ते सारा फलाना मोला रोस्ट करत हावय, एकर मजाल कैसे होई। ओकर बाद धकाधक भाई कमेंट, वो वीडियो में, जे वीडियो में तैं रोस्ट करे रबे ना, वो वीडियो में धकाधक कमेंट, कमेंट कर ली। ओकर बाद, बाद में फिर सोची कि साला गलती कर दे भाई, करना नहीं है भाई, पब्लिक करा बहुत गाली खा। ओकर बाद फिर से डिलीट कर दी अपन कमेंट ला। बिल्कुल उसने ढंग के ना वो करिस हावय। का बोलथे ला, छुदुर बुदुर लौंडा सीजी विक्कू। ठीक ठीक, बना बना, लेकिन थोड़ा बच के। देख ले राजेश भाई, बच के कहत हे, अगर तैं कहूँ अंग रेंगत रेंगत घलो जात रबे ना, त हपट के गिर जाबे, सरट ले कैमरा निकाल के। भाई नान नान टूरा नहीं है, लेकिन एमन के दबदबा खुल्ला हवय सोशल मीडिया म। साला अभी बैठा के 50 किलो सीमेंट के बोरी ला घलो बोहा देहा ना, त चिरक डारही उठत ले। तुमन ला पता है यार, कंट्रोवर्सी मुहा ऐसे, कंट्रोवर्सी बरोबर ऐसे कोई वीडियो रहिथे ना, तेमा वीडियो बनाए ले मोला अतना मजा आथे कि का बताऊं मैं। अउ वो लड़की ल का कहिथे, सावी सीवी, पता नहीं यार का नाम है सारा ला। त वो लड़की भी राजेश चंद्रा ला कमेंट करे रहिसे, कहिथे ओला, तैं पढ़ लिख के का कर डारे? देख नोनी, टूरा मन पढ़े लिखे रहय चाहे मत लिखे रहय, ओ मन का करथे तेला तैं खुद जानत हवस। घर दुआर ला लौंडा मन ही संभालथे, त ओकर से बड़े अउ का उखाड़ सकत हन हमन? देखा यार, दोस्त के भी दोस्त रहिथे अउ सहेली के भी सहेली रहिथे। लड़की के सहेली वहेली होही जाने, त राजेश चंद्रा रोस्ट करे हे, त ओमा कमेंट वमेंट मार दिस बिचारी ह। देखथन ओकर कमेंट ला। तहूँ बना डार न त, तोला जलन होत हे त। मोला ए समझ नहीं आत हे, दूसर ला बुद्धि देथस, तोला ओतके जलन पहुँचे हे का? अब देखा, कमेंट ला पढ़ के तो भाई पूरा पूरा हमला समझ आगे कि राजेश चंद्रा ह वीडियो रोस्ट करे हावय, त ओकर कहे के मतलब हावय, त ओकर से जलत हावय। त एहा ओकर वीडियो म कमेंट करे हावय, त एहा नहीं जलत हावय। एकर का जरूरत है ओला कमेंट करे के उसने? अउ का एमन ला देख के जली भाई? अरे जले हुए सुअर के चमकते हुए चूतर वाला जोड़ी ते मन के खुद के हावय। जब एमन साथ में वीडियो बनात रहिस ना एकदम खतरनाक वो कपल्स वाला, तब भाई एमन के रील ला देख के ना, वो जेमन प्यार मोहब्बत में पड़े रहे, ओमन सरट ले स्टेटस डाल देथे। स्टेटस डालही ना, तब मेंशन घलो करही अपन सेटिंग मन करा, तहन गाना चलही। भारी पसंद है मोला कारी, अबे बनव के बारी। अब तुमन जानतेच हवा कि एमन के ब्रेकअप हो गए हे, त भाई एमन के ब्रेकअप हो गए हे, त लड़की ला देखबे ना, त लड़की धकाधक अपन आईडी में भाई ब्रेकअप वाला शायरी। मोर जान, मैं कल भी अकेला रहे हूँ, आज भी अकेला रहे हूँ। तैं आयस, झूठा प्यार करेस अउ चल दिए, ओखर लिए दिल से शुक्रिया। का शायरी है भाई, शुक्रिया। आहा, एला कहिथे प्यार, सच्चा प्यार। अउ कति के ब्रेकअप हो गए ना, ओला ब्रेकअप नहीं कहे, खिड्डी कहिथे। चड्ढा, समझाओ इसे। एक तरफ तो भाई लड़की ह शायरी वायरी मारत हवय, त दूसर तरफ लड़का भी मारत हे, लेकिन लड़का के शायरी सुन के तो भाई ऐसे लागथे कि तीर बाण छोड़त हे। मोर जान, टूट गे मोर दिल, अउ दोबारा जुड़ नहीं पाए। अउ खोजत हस ना मोर से बेहतर मोर जान, त खोज लेबे, लेकिन सीजी विक्कू जी से प्यार तोला कोई नहीं कर पाए। हाँ, ऐसे ऐसे डायलॉग ना हर टूरा मन मारथे कि मोर जैसे टूरा तोला कोई नहीं मिल पाए, लेकिन मिले बा रंग रंग के। देखा भाई राम, एमन ना आधा जिंदगी नहीं जिए हवय, अभी बहुत जिंदगी जीना हवय। आधा जिंदगी में ही एमन के ब्रेकअप हो जाथे। वही डायलॉग ला देखबे त कुला में नहीं समाय। ये 16 साल की उम्र में इतना सांप और कुत्ता से पाला पड़े ना कि चेहरा देख के बता सकता हूँ कौन काटे बर आए और कौन चाटे बर। हाँ। वाह भाई, का टैलेंट हवय लड़की के मा। चेहरा देख के बता देथे कि कौन चाटे बर आहे और कौन काटे बर। अच्छा, तोर साथ में जो वीडियो बनाथे, वो लड़का का करे आहे? काटे बर आहे कि चाटे बर आहे? ए जी मंगल भवन। देख भाई राम, तुमन ना खाली बस हुंकारू देत रहा, बाकी ला तो मैं संभाल लहां। जब भी मरहूँ ना, हंसत हंसत मरहूँ, वैसे भी जीते जी बहुत रोए हूँ। अरे भाई, ये मन असना असना शायरी कति अंग ले उत्पादन करथे, नहीं कौन सा पेड़ के कौन सा जरी के रस ला मारत हवय जो असना खतरनाक शायरी मारत हवय। भाई मोला त लागथे सारा ए मन के डायरी भर जात होही शायरी ला देख के। साला आधा युवा पीढ़ी ना ए मन के शायरी ला देख के परेशान हवय, ए मन के सेटिंगबाजी ला देख के परेशान हवय। साला अभी अभी जिंदगी जिए के मौका मिले हे, मतलब सोचे समझे के, अभी अभी तो भगवान ए मन के दिमाग दिसे तब जाके ए मन असना असना शायरी मारत हे। अभी भी ए मन ठेपा ठेपा हवय, अउ कहिथे जिंदगी में मैं बहुत रोए हवं। भाई, ये मन ला मैं रोस्ट करत हवं ना, कई झन मन तो परेशान हो गई, ओ मन जरूर कहत होही, एकर दाई के सुनसुनिया भाजी बघारा दार के साथ में। साला ए मन के तो ब्रेकअप होहे, लेकिन सोशल मीडिया में साला हलाकान करके रखे हे मन। मोर जान, तोला लगत होही ना, मैं कैसे जियत हूँ तोर बिन। अरे मोर जान, तोर तो याद ही नहीं आए। अब चल निकल छत्ती से। अबे टूरा ह असना कहि दिस ना, ओती ले टूरी छोड़ही डायलॉग, ओकर बाद ए टूरा फिर छोड़ही डायलॉग, ओकर बाद फिर ओ टूरी छोड़ही डायलॉग। अब बीच में कोन ले साथ हे भाई? तुहरे, तुहरे, हमर तो ले साथ हन भाई। चल निकल छत्ती से। अउ अब कहाँ ए टूरा ल जरूरत पड़ही, मुनगा बरोबर चुचर के रख दिस। साला ए मन ला ए उम्र में भाई असना असना मौका मिलत हे प्यार मोहब्बत करे के। का मजा हे भाई ए मन के। अउ हमन के जिंदगी में तो सारा पूरा के पूरा गर्जना मार दे हे। कल तक जेला मोर फिकर होवत रिस, आज ओला मोर जरूरत भी नहीं। फिकर ओला एकर लिए होत रहिसे, काबर कि तैं एती ले अर्थिंग देत रहे, ओती ले फेस देत रहिसे, तहाँ बग ले लाइट बरत रहिस होही। जसना भी ओला देखे के मन रहिस ना, उसने प्रकार प्रकार के ओहा देखे हवय। अउ अब ओहा एचडी में देखत होही, त तोला कहाँ ले देखही? बात तो सही है। त बस यार, आज के लिए बस इतना ही, वीडियो खतम। अगर तुमन ला वीडियो अच्छा लगिस होही, त दबा के मारा लाइक, शेयर जरूर कर दिहा। चैनल में अगर नया हवय, चैनल सब्सक्राइब जरूर कर दिहा। मिलथन अगले वीडियो में, धन्यवाद। सुर संगीत का गा के सुनाओं, बढ़िया हे गाना मैं सुते सुते गाओं। जरहा लुठी म तैं फेंक के मार, मया के नाम म टूरा टूरी होगे बेकार। अरे पोठाय निये जवानी, हवय अभी नदानी, मिले हे मौका त मार रे जानी।